কি মেহনত কলাটা আমার পানিতেই গলারে বুয়া চাষি লোকের ই গুলো গলা না রে বুয়া পুরা তো সড়ককে উড়ি গলাবার লাগুছে জীবন। ଆଜି ସକାଳୁ ଉଠି ମୁଇଁ ଗନି କ୍ଷେତକେ ଦେଖନି ଯିବାଲେ ଘର କହିଲା ମୁଇଁ ଗନି କ୍ଷେତ ଦେଖିନି ଯେ ଧାନ ସବୁ ପଡ଼ିଯାଇଛେ ବର୍ଷା ଲାଗି ଦେଖିପାରୁଥିବ। ଆମ ଘରେ ମାଛ ବି ରୋପା ହେଇଛେ, ମାଛ ଶାଗ ବି ଖିଆନୁ କ୍ୟା କରବ ଅବସ୍ଥା ହେଇଗନୁ। ଧାନ ତ ସବୁ ପଡ଼ିକରି କେଚା ହେଇଯାଇଛେ ନା। भूति भी नहीं मिलवार आजकल क्या हेले भूति एतकी मेहनत कलाटा आमर पानी ती गला रे बुआ सब धान तो गला पेन खेई देला क्या करबो किस्मत ती फुटा तो देखी पारते वो धान के काटनु गिरनु और इटा तोरा तोरा सुकैछो चासी लोकर ई गुलगुला ना रे बुआ क्या डाको खबर जेना भी घर में पिला काटी देखो छो धान के नहीं काटी है बार पैन भी जेन ठंडा लागू छे जे बुआ ई शीत मासे नी कह रे बुआ पूरा तो सड़क के उड़ी गला बार लागू छे जीवन करबो नी हेले भी खबल खावल करी काटू छो नहीं जानले भी काटी कुटा करी इटा मोड़ामु और इटा माछ भी खानो আর ঠান্ডা भी লাগুছে বুয়া দেখো আমার ডুলির অবস্থা কেনতা করমু এটা ভরা বই হেবা বুয়া আঠে আঠে ভাসি যাচ্ছে ভসর করি কেনতা করমু বুয়া এটা আজির ভিডিও সমাপ্ত হলা ভাই এতকিতি এটা মো নয়া ভিডিও বনছে দেখবো শেয়ার করব সাবস্ক্রাইব করব লাইক করব আর মজা লাগলা কি নিজে কমেন্ট भी করব। जय मां समलाई।